সোহানা আক্তার বিনতে নূর কামাল সোহানা আক্তার বিনতে নূর কামাল আছে রে জিয়াউদ্দিন বিনতে জিয়াউল হক ওই রে এ তবুকুলি বামাদে মোহাম্মদ সাদ বিনতে মোহাম্মদ নসিব मोहम्मद साहब बिन मोहम्मद नसीब जाहिदुर रहमान बिन मोहम्मद यासीन मोहम्मद अरमान बिन माशूम जालम नुरसादिया बिन नुरुलानी नुरानी माने बसिया मते तो को जिती जन एरा आयो बानाई नुरसादिया बिन नुरानी तो को लिया आली नुरानी मते तो को तीन जन एरा आयो बानाई दिनो जन आली मोहम्मद अशबरी